दाम दे दा तिलक सरे आम दे दा, दाम दे दा तिलक सरे आम दे दा। सरवा आंगन में आई के दोगो बर्तन खोले आम दे दा, सरवा आंगन में आई के दोगो बर्तन खोले आम दे दा। न टाइम वेस्ट कर फल तोहर टाटा के बा, अरे टाटा के बा, अरे खाटा के बा, सरवा खाटा के बा, तोहर फल के स्वाद अभी खाटा के बा, अरे टाटा के बा, तोहर फल के स्वाद अभी खाटा के बा, अरे टाटा के बा, तोहर फल के स्वाद अभी खाटा के बा, अरे हट के बा। घर या मकान बा भैया खानदान बा, घर या मकान बा भैया खानदान बा। तलो कौन दुकान के सामान बा, तलो कौन दुकान के सामान बा। चढ़ा दो आंगन में कूलर सरवा सस्ते ही दाम बा, चढ़ा दो आंगन में कूलर सरवा सस्ते ही दाम बा। तोरा सामान के ना कौनो जवाब बाटे, ना जवाब बाटे, तोरा सामान के ना कौनो जवाब बाटे, ना जवाब बाटे। तोहरा दीदी खातिर 2-4 पैसा घट के बा, अरे घट के बा, तोरा दीदी खातिर 2-4 पैसा घट के बा, अरे घट के बा। तोहरा फल के स्वाद सरवा खट के बा, अरे टट के बा, तोहरा फल के स्वाद सरवा खट के